में कि चौरा चल हम पासे फैलावत है तो लइका ना लेके थरिया में गुलौरा पूरी प्रसाद को रहिला भेवल है कुल लेके चल देला लेके गई बाटे जब पहुंचल काली माई की चौरा उसे पहले ओकरे पेशाब लग गई तो सोचे कि का खरी अभी कुछ पूजा का सामान ले ले हैं एक उतारब तो गड़बड़ न हो जाए पूजा पाठ में गड़बड़ावे के ना चाहिए तब कपड़ा पर थरिया ले ले एक हाथे जगिया सरकौला से एक हाथे थरिया दे ले पेशाब शुरू कर देला तो पेशाब करे वाला लोग की आदत होला चाहे उन लड़का हो के चाहे बूढ़ हो के बूढ़वा के एकदम बैठ जाता एकदम और एक रोप से देगा छूट बुढ़वा को और नौका हुआ तो पेशाबवा करेगा ना तो पेशाब करे वाला लोग की आदत होला वो इन्होंने ना ताकेला लोग एकदम नीचे ध्यान लगावेला लोग मीटर होकर जांचे लोग कितनी रफ्तार में चलत है रफ्तार में कितनी रफ्तार में चलत है लइको के आदत रहल ना एक हाथ थरिया धैले है नीचे मुड़ी जेव निवरावता तोड़े एगो पूरी एगो गुलौरा सड़क के गिर गई पेशाब करते रहल पूरी गुलौरा गिर गई तो कलश की माइना ने थैली दे देखी तो मारे लगी अपन भाग गई जो बचल है तुम ले जाके धो जाला काली माई की चौरा पर अब गांव के जे मेहरारू निकला थरा देखा था लोग कि एगो पूरी एगो गुलौरा तनी पानी गिरावल बा तो लोग बुझल ना कि पूरी गुलौरा देखे तनी थारिया में से गिरावल था तब कुल मेहरारू एगो पूरी एगो गुलौरा थोड़ी धार अब उस सांझ ले बुझे मेहरारू तो बुझे कि जना तक शायर के लगे में सर खोल दे पड़ा पूजवा उनके पहले दिया ना शायर वाली गीत भी हो जाए क्यों गीत हुई तो कैसे गावे लालू होतर से बदल के बजा लियो कौन कौन गीत गाता रही खेलने वाला